सब्जी ले ला सब्जी, ताजा ताजा सब्जी ले ला भैया और बहनी, ताजा ताजा सब्जी। अरे बड़की अम्मा तारा बोले नहीं आवत है, क्या बोलबू त केहू सब्जी लेवे थोड़ी आई। अच्छा तोरा तो बड़ी पता बाटे, ते बताओ केतिया बोली। बैंगन टमाटर गाजर आलू प्याज पालक हरी मिर्च करेला टमाटर ले लो साथ में फिर धनिया ले लो लूट के माल छूट में ते खलू एतिया होला एतिया बाजार होला। तू पहली बार आइल बड़ू नु तारा बुझात नहीं थे। एतिया बेचल जाला एतिया ग्राहक आए लो बोला चिल्ला के सब्जी ले लो बैंगन टमाटर गाजर आलू प्याज पालक हरी मिर्च करेला टमाटर साथ में फिर धनिया ले लो लूट के माल छूट में आजा भाई ले लो। बोलते छलवा है कि बोले जला नु एकदम जबरदस्त बट्टी में एकदम जबरदस्त ही ते बोला जरूर माल बिका जाई। डर दुखा गइल बकाड़ा भइल। हां तब भाई जो मना के कहले बाटे। इतना मोटा की पहली बार आइल बिया चिल्ला के हमरो ग्राहकवा भगा दी का दुनी का हो मोटको हमरो ग्राहकवा भगैबू का तनी कमे चिल्ला ना तो गला फाट जाई। तब तहरा का जलन होता तू चिल्ला तहर घेटिया हम रोक लेले बानी का कि तहर मुंहवा बंद कर देले बानी। सुन लेला क्या और कुछ सुने के बाकी शांति से अपन बिक्री करना तब बड़किया में बड़ी हम मजबूत है लगन उठा पटके तरह के शांति से रहो। हाँ हम कुछ नहीं बोले, तू अपन बेचा कुछ कहा हमरा से कोनो मतलब नहीं है। अरे बुढ़ऊ बाबा का करी हम मजबूरी में तो सब्जी बेचता थी न तो हम काहेला सब्जी बेचती हम ना बेचती लेकिन मजबूरी बाटे। ये दुनिया में पेट पालल बहुत भारी बाटे, आगे पीछे केहू कमाए वाला हले नहीं का करी। एगो मरद बड़न तो उहे पियकड़े बड़न, हम ना सब्जी बेचेम तो बाल बच्चा के केतिए खिलाएम। सोचनी है कि सब्जी के ठेला लगाएम तो दो पैसा बेचेम तो सुखी से बाल बच्चा के पालेम पोसेम पढ़ाएम लिखाएम। अब तू ही लगवा हटावे हमरा के उल्टा सीधा बोले तो हम का करें कहाँ जाएम तू ही बतावा। हम तो मजबूरी में नु सब्जी बेचता नहीं। अच्छा कौनो बात नहीं के तू उदास मत होका, तू एजा रोज सब्जी बेचा एजा बहुत अच्छा सब्जी के बिजनेस चलेला।